जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बता रहे हूँ अपने साड़ी के बारे में, शॉर्ट वीडियो बना के डाले रहे हूँ, तो उस समय ब्लाउज नहीं बने रहिसे, अउ अभी बन के आ चुके हे, तो मैं ह पहिर लिए हूँ ब्लाउज के साथ में। तो ये रहिस मोर ब्लाउज, ठीक। तो आज मतलब अभी जस्ट पहिन के ही छत में आत हूँ, काबर कि आज पहिने के मन लग गिस हे, अउ जीतू ल मैं कहे हूँ जल्दी आ जाबे कहिके। अउ बोलत रहिसे कि आज जल्दी नहीं आत बनही, मैं लेट से ही आहूँ, मतलब अपन टाइम में ही आहूँ। तो सब्जी वब्जी खरीदत ओही डहर, मैं कहिथों सब्जी वब्जी खरीदत मत आबे, सब्जी खरीदथे त ज़्यादा टाइम लगथे। मैं कहिथों आ जाबे, फिर महूँ ह तोर साथ चल दूहूँ। तो ऐसे में थोड़ा से टहले घूमे के घूमे हो जही मोरो, महूँ ल अच्छा लगही। तो अच्छा लगिस, तो ये ब्लाउज ला दिखात हूँ आप मन ला डिजाइन थोड़ा से। हाँ, वैसे प्लेन है साड़ी है, लेकिन लगत बहुत अच्छा है पहिने के बाद, एकदम सॉफ्ट सॉफ्ट। मुँह ला भी पोंछ सकथन एमा, फिसलत एकदम। तो चलो बैक कैमरा से दिखात हूँ मैं आप मन ला। तो अभी ओदे नीचे में आहे ठेला, ओदे तो नानू नीचे उतरिस अभी टिकली ले बर, नहीं तो मैं, चिंटू, नानू तीनों झन चढ़े रहे हन। अभी भाई का बोलूँ, दइसने छोटे छोटे टिकली लेहूँ कहिके कहत रहिसे, तो गे हवे घर में छोटे छोटे टिकली लगाबे ही तभे बने लगथे। वो वैसे भी मोर शुरू से आदत नहीं रहिसे टिकली वगैरह लगाए के। कई झन मन ह कुंवारी रहिथे तभो लगाथे छोटे छोटे टिकली, लेकिन मोला नहीं रहिसे कुछ चीज के शौक। शौक तो बहुत रहिसे, लेकिन पहिना मतलब लगात नहीं रहे। ओदे पहुँच चुके हे नानू ह। तो दिखा दी ना, देख लिए। कुछ बोलना चाहते हो आप? बहुत दिन के बाद मिल रहे हो ना। तो हाँ संगवारी हो कि जैसे मैं, हाँ संगवारी हो, तो फिर मैं बोलत रहे हूँ ना कि मैं हर रोज़ वीडियो नहीं डाल पाऊँ करके। तो हाँ, अब मोला पता चल गया कि मैं हाँ सही च में नहीं डाल पाऊँ डेली वीडियो, कभी कभार इसने। ए चिंटू, इधर आ बेटा। कभी कभार ही वीडियो आही, काबर कि सुबह के काम हमन ला जल्दी जल्दी के रहिथे, फिर दोपहर में हमन पूरा खाली हो जथन। तो दोपहर में अब मैं हा बैठे हूँ, टीवी देखत हूँ कहिके अब थोड़ी बतात रहूँ, है ना। और ओतका तो आप मन ला पता ही है मोर रूटीन ह, इहाँ कैसे रूटीन है मोर तेन ह। तो दोपहर में बस वही आराम ही करथन, टीवी देखथन, मतलब जो भी करना रहिथे वो हमर फुर्सत के समय होथे। तो का चीज़ ला देखाबो, है नहीं, ओखर वजह से मैं नहीं बनावँव वीडियो। तो बस अइसने ही कभी कभार ही आप मन ला वीडियो देखे ल मिलही। हाँ, तो ठीक है, फिर मैं आप मन से फिर बाद में मिलहूँ। जीतू जी आ जही ओखर बाद, जीतू जी आ जही ओखर बाद नहीं, मैं सोचत हूँ हमर पड़ोसी हवय, उंखर इहाँ जावँव बैठे ला, बेचारी ह बुलाथे फोन करके, तो ओकरो फोन आने वाला होही, कहाँ दीदी आवा नहीं सके क्या, ओखर घर जाबे ना मंजू घर, तो बहुत अच्छा लगथे। ओकरो घर दू झन लइका हे, चिंटुओ खेलथे उहाँ, अउ हम मन ल बहुत बढ़िया लगथे। हाँ, हाँ, बस कहत रहिथे, हम गोठियात रहिथे, मजा आथे ओखर मेर रहिबे त। तो फिर चलो, ठीक है, बाद में मिलहूँ। तो चलो, देखत हन ना का बोलही ओह, ओकर देहे साड़ी पहिने हो त, ये दे आ गए। चिंटू। सो। ले, ले। चिंटू, चिंटू, ले चिंटू। ए, नाम सुन तो कभी? सुन तो पहली के। नहीं। ये हल्का हल्का सोए रहिस होही, तेकर सेती उठ गे तोर आवाज ला सुन के। मोला नहीं पूछे। नहीं पिया तो दवाई लो दोपहर के। दोपहर के नहीं पिए रहिस, अभी भी आए हूँ। अपन नहीं पिया। ठंडा रहिस। अरे तीन टाइम तो वो रहा, तीन तो मैं तोला बताए हूँ तो काबर नहीं कहे ऐसा फिर? क्या कि तीन पूरा करना चाहिए। हाँ। गरम लगत का? हाँ? एकदम ठंडा रहिस, मस्त है एकदम। ए दे अभिच्चे ओला चढ़ाइस होही। तीन टाइम तो मोर डोज पूरा होतिस तो बुखार दोबारा रिपीट नहीं होतिस। रिपीट फिर नहीं आतिस। ये दे। चल बेटा, डॉक्टर पास जाएंगे। चल। तो देख ले आप मन, कुछ नहीं बोलिस ओहा। अब पता नहीं ओला पता भी रहिसे कि नहीं कि मैं शूटिंग करत हूँ कहिके, तो मैं बैक कैमरा से करत रहे हूँ और इसने नॉर्मल पकड़े रहे हूँ मोबाइल ला। कुछ नहीं बोलिस हे, ओला शायद पता भी नहीं रहिस हे कि मैं मोबाइल में वीडियो बनात हूँ। तो मैं ऐसे ही पकड़े रहे हूँ जैसे कि ओला पता मत चले। अउ देखो, दू ठो थैला में है सब्जी। देखत रहे हूँ, आके तारीफ कर दिही कहिके, तोर देहे साड़ी ल पहिरे हूँ तो। हाँ, बढ़िया दिखत सच्ची। हाँ जी, मैं गोर नहीं कर पाया। कुछ नहीं कहिस हे, कुछ नहीं कहिस हे ऐसा। मत क्यों तो तैयार होकर एक भी सब्जी दे देखूं, इससे क्या कहते थे, कुछ बताया नहीं है, तो क्या बोलते नहीं तो। तो भाई, इतना टाइम मत, हाँ, तो समय फिर जाते हो, फिर हमला, फिर आते सब, फिर वही डहर जाते हैं, फिर टाइम होतिस, हैं? हिसाब से मैं जल्दी घर में नानू और चिंटू अकेला हो जातिस। चिंटू सो रहिस हे ना? सो रहिस त कैसे? तो महू ला आज थोड़ा सा अच्छा लगत रहिस, तभे मैं हा थोड़ा पहिन ओढ़ के तैयार रहे हूँ, काबर कि चिंटू के 2 दिन से तबीयत खराब रहिस हे, हाँ जी। तो हाँ यार, खराब रहिस हे, हल्का सा। हाँ, अभी भी मतलब, तो आज दिन भर ओखर तबीयत ह पूरा ठीके रहिस भैया, अच्छा से खेलिस भी है और ठंडा भी रहिस ओखर शरीर ह। और रात के फिर 10 के 10। तो फिर ठीक है, अब जात हूँ, बदल लेत हूँ कपड़ा ला, कुछ तो नहीं बोले। बदलबे? कुछ तो नहीं बोले। अच्छा दिखत हस कहि दे रहिते कम से कम। बने दिखत। चलो ठीक है। तो ब्लाउज, ओकरे ब्लाउज जी। एकरे ब्लाउज जी। तो ये पार्टी वियर टाइप के भी साड़ी, हाँ जी, पार्टी में चल जाही नहीं? लाइट में तो चमकही, बहुत शाइनिंग करथे साड़ी। मेरे तो देखो खून निकलता है यार, कसम से यार। मैं आप लोग से बात कर रही हूँ अभी। सब्जी उब्जी जमा दिस जीतू है। हाँ जीतू जी। हाँ? अब का करत हस दिखाबे, लुका लुका के अकेला अकेला करत हस। परमेश्वर भी के नहीं है। हाँ, ठीक है। हरदम दे मूछों को ताव, अइसना वाले इमे ना मूछ ला अइसे ताव देत रहिथे। खात हस का टमाटर ला? मतलब चालू कर दो गैस ला? हाँ, चालू। सब्जी ला ही बनाने वाला है, भात ला मैं चढ़ात हूँ। टमाटर काटत हे, का सब्जी बनही देखो। ये हरे बरी। एला ना भिगा दिए रहन थोड़ा से, तो ज्यादा ही भीग गई। ना ज्यादा ठोस हो गइस हे, तो ज्यादा पलपला। ज्यादा ठोस नहीं रहिस जी, खाए करे हो गए रहिस हे। ठोस रहिस हे। आउ चुरतिस लेकिन खाए के। कहत रही, हम तो खाए हन भाई, खवाइस होही तभे त खाए हन, ठोस रहिस त नहीं खा सकते। बहुत लागे है यार, कैसे बोलते हैं? तोर गोड़ ह कटा गिस हे, ओह नहीं बनत हे। ये बीच में गई सर, कसम से दिमाग खराब। तो चलो फिर मैं खाना चढ़ा देता हूँ और पति देव ला काम करन देता हूँ। हाँ जी। अब मैं चेंज करके आ गया भैया। ठीक तो है, फतका के साथ बनही बरी, ओमा आलू आलू नहीं डालना है। देखो, का का सब्जी लेके आए हैं, बहुत सारा भाजी, बर्रे भाजी है, मोला अच्छा लगथे। बर्रे भाजी है, सेमी आलू है, भिंडी है, फूल गोभी, पत्ता गोभी दोनों है। एक कल ले आ रही थे, देख ना, फ्रिज व्रिज नहीं है, खराब मत हो। तो फ्रिज में रखा होता है कुछ चीज। वैसे ही खराब होए के लेकिन है सब्जी में। तो ठीक है, मोला ये डाल दे, वो डाल दे, कह के जोंगा थे, तो फिर से कर का है। मैं काम करवात हूँ। हेल्प करत हूँ। देखबे बताबे। बस। पहली तो तले लगही एला बरी ला। पहले अच्छे से करो, निचोड़ के। निचोड़ लगही जी, नहीं तो फिर पानी हो तो पानी। ठीक है संगवारी, वो बाद में बात करना। तो अभी सुबह के समय हो चुके हे, तो कई झन संगवारी मन ला दिन तिथि भी जानना रहिथे कि कौन सा दिन के वीडियो जात हे। तो ए हा आज ही के वीडियो है संगवारी हो। आज हरे कौन सा दिन, भुलात हूँ, भुलात हूँ, शुक्रवार। हाँ, आज शुक्रवार हरे और आज के सुबह के टाइम के अभी मैं नहा चुके हूँ और नहाए के बाद म, नहाए के पहली कपड़ा धो के रखे रहे हूँ, ओकर बाद फिर नहाए के बाद म फिर मैं ह आ गे हूँ कपड़ा सुखाए ला। मैं सोचे रहे हूँ छत म जाहूँ कहिके, लेकिन नानू कहिथे अभी पूरा काली हेवय बाहर ह, तो बाहर म ही सुखो दे कहिके। महू लगिस हे, हाँ चल ठीक है, यही मेर सुखो देथव, फिर ऊपर जाए लगही तेखर ले, तो यही मेर सब ला सुखो देथव। तो संगवारी हो, देखो आज इतना सारा, जब धोआथे तो बहुत कनेक के साथ कपड़ा हो जाथे। ये दे ओ साइड है, तो अब चलो अंदर चलथन, मैं अपन स्वेटर ला ले ला, एला चलो अब दरवाजा बंद कर देथव, धूप के टाइम हो गए। स्वेटर गिर रहा है। का हो रहा है? कैसे नहीं खा रहा बेटा? खवाई हो रहा है। पुलाव। चलो हम भी खा लेते हैं। वो ठंडा हुआ है कि देखो। चिंटू? ये रहा पुलाव, अउ एमा हे दाल भात, लेकिन चिंटू दाल भात नहीं खाओं कहाथे, जीतू बर बने रहिस सुबह खाना, अउ थोड़ा सा ही बचे रहिस हे ना, तो हमन ह पुलाव बना, मतलब नानू बना दिस पुलाव। तो चलो अब मैं खा लेथंव, अउ आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।